नौशा फिरोज भरसान ॻोठ मोहम्मद हसन खोखर डेह कोर हसन जे रहवासण नाले मिस्मात आरफा खोखर पंहिंजे मुड़ुस ज़हीर खोखर खां 5 महीना अॻु तलाक वठी हाणे नौशा फिरोज अदालत में नाले इशफाक अहमद खोखर पुट सदरुद्दीन खोखर सां प्यार जो परिणो करे छॾियो। तहफ़्फ़ुज़ लाइ एहतिजाज कंदे चयो त मां पंहिंजे राज़ ख़ुशीअ सां पंहिंजे मुड़ुस इशफाक अहमद खोखर सां पसंदि जी शादी कई आहे। मूंखे कंहिं बि अफ़वाह नाहे कयो न ई वरी कंहिं वर ॻाल्हायो आहे। मां पंहिंजे मुड़ुस इशफाक अहमद खोखर सां हाणे ख़ुशि आहियां। मूंखे ऐं मुंहिंजे मुड़ुस खे मुंहिंजे मिटनि माइटनि मां जानी ख़तरो आहे। पहिरियों मुड़ुस जेको मूंसां घर में सही न हलंदो हो ऐं घर में रोज़ तशदुद कंदो रहंदो हो, घर जो ख़र्च बि पूरो न ॾींदो हो। उन करे मां हाणे पंहिंजे मुड़ुस इशफाक अहमद खोखर सां पसंदि जी शादी करे तमामु घणो ख़ुशि आहियां। मूंखे ऐं मुंहिंजे मुड़ुस खे पंहिंजे माइटनि मां जानी ख़तरो आहे, जंहिंमें मांझी खोखर, ज़हीर खोखर, तालिब खोखर, अजीब खोखर, इमामुद्दीन खोखर, हमीद खोखर, ज़ुल्फ़कार खोखर उर्फ़ भुट्टो, सुमेर खोखर ऐं ॿियनि असां ज़ाल मुड़ुस खे मारण जूं धमकियूं ॾिनियूं आहिनि, जिन मां असांखे ॿिन्ही खे जान जो ख़तरो आहे। कॾहिं बि असांखे मारे सघनि था। इन करे जोड़े वधीक ॿुधायो त असां मीडिया वारो पंहिंजे तहफ़्फ़ुज़ लाइ दाहियूं आहे। जोड़े वधीक एसएसपी नौशर फिरोज स्टेशन जे नौशर फिरोज़ आई जे सिंध खां तहफ़्फ़ुज़ फ़राहम करण जी घुर कई आहे।